जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। स्वागत है आप मन के संझा के खबर म। महाराष्ट्र म फेर बंद हो सकत हे स्कूल, शिक्षा मंत्री वर्षा गायकवाड़ ह दिस संकेत। शिक्षा मंत्री के निज सहायक सचिव ल हटाइस, केके राठौर ल मिलिस नवा जिम्मेदारी। सामान्य प्रशासन ह जारी करिस आदेश। रायपुर म सट्टा खिलात दू युवक गिरफ्तार, सरस्वती नगर पुलिस ह रंगे हाथ दबोचिस। राहुल गांधी कहिन, भारत सरकार बूस्टर खुराक देना कब करही आरंभ? डीआरडीओ ह मिसाइल प्रलय के करिस पहला सफल परीक्षण। रोहिणी कोर्ट गोगी हत्याकांड मामला म पुलिस ह दायर करिस चार्जशीट। गृह मंत्रालय के जम्मू कश्मीर बर नवा योजना, 4.5 लाख युवा मन ला रोजगार दे के करिस तैयारी। दिल्ली के आरएमएल अस्पताल ह प्रदर्शन करत डॉक्टर मन ले ड्यूटी म लौटे के करिस अपील। चीनी मोबाइल कंपनी ओप्पो के खिलाफ आयकर विभाग के बड़े कार्यवाही, कई ठिकानन म करिस छापेमारी। हाईकोर्ट ह केरल म आरएसएस कार्यकर्ता के हत्या के जांच के मांगिस रिपोर्ट, पत्नी ह करिस सीबीआई जांच के मांग। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।